Sente o chamado em sua alma por uma transformação profunda? Aquela sensação de que barreiras invisíveis o impedem de alcançar a plenitude e a abundância amorosa e principalmente financeira que você tanto busca e merece? Hoje, você está prestes a encontrar uma vibração poderosa, uma chave ancestral capaz de dissolver esses obstáculos. Um som que, ao ecoar em seu ambiente e em seu ser, tem o poder de realinhar suas energias e despertar uma nova realidade. Prepare seu coração, pois a mudança que você busca pode começar com a simples decisão de ouvir. Deixe este mantra sagrado tocar em sua casa enquanto você faz suas atividades, harmonizando o ambiente. Para uma experiência mais introspectiva e potente, use fones de ouvido. Prepare-se. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam Me Vashamanaya Swaha. Om Shri Hrim Klim Glaum Ganganapataye Varvarada Sarvajanam
गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये
गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं